संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल में आप सभी के स्वागत है। आशा कि आप स्वस्थ, मस्त, मजेदार, स्वस्थ, मस्त संगवारी हो। आज मैं फिर आगे वापस बेमेतरा। आज बेमेतरा के सब्जी भाजी लेबर जावत हन संगवारी हो। हाँ। चलो दिखाबो, मैं एकदम ताजा ताजा सब्जी मिलथे, है ना? यहाँ अच्छा अच्छा सब्जी। चलो फिर आप मन ला दिखाबो, बाजार घुमाबो आज। हाँ। संगवारी हो, हमन हा आए रहेन बेमेतरा के बाजार, अउ हमर सर मन से मुलाकात हो गए संगवारी हो, अउ मैडम मन भी ये दे। हाँ भाई। इहू मन बाजार हे संगवारी हो, अउ हमन बाजार हे, हमन मुलाकात हो गए, मजा आ गई। आज मैडम नहीं आई थी हमारे, बर्थडे सेलिब्रेशन में आए हैं। पर मिल लिए। हाँ। मुलाकात हो गए। चल। ठीक है। बाय बाय बेटा। आज पाली को। आ जा, आ जा ना, आ जा ना बाबू। ये दे प्याज भाजी, नवा सब्जी। प्याज भाजी, भिंडी, करेला, खीरा, देसी खीरा। प्याज भाजी संगवारी हो, एदे नया सब्जी दिखिस हे, त अभी प्याज भाजी ले हवन हमन आधा किलो, 50 रुपया का आधा किलो। कितने बता दिए लौकी? 30 रुपए किलो। हैं? 30। 30 रुपए किलो। 1 किलो देना। मन बाजार अंदर आगे हवन संगवारी हो, भाजी लेवत हवन। एकदम पूरा ताजा ताजा सब्जी देख लो। ये जगह हमन केला अउ सेमी अच्छा दिखिस संगवारी हो, तो ले हवन। संगवारी हो, देखो का भाजी हे, तेला अपन कमेंट करके बताहू, जो ना साल म केवल एके बार आथे अउ बरसात बस म आथे। बरसात बस म आथे संगवारी हो, अभी मस्त अच्छा काम करथे, जैसे कि तो का भाजी तेला अपन कमेंट करके बताहू। हाँ, हमन तो नहीं जाना, आप मन जरूर बताना। ठीक है संगवारी। संगवारी हो, जाना नहीं, पर आप कमेंट करके जरूर बताहू कि ना का भाजी करथे। हाँ, सही। संगवारी हो, अब हमर सब्जी भाजी लेवा आगे, अब केवल टमाटर बस अउ संगे हवय। अब एको जगह अच्छा वाले मिलही त संगवारी हो, लेबो त ना फिर घर जाबो। आज हमन बाजार आए रहे हैं, बेमेतरा के, आप मन ला ब्लॉग के माध्यम से दिखावत हवन। संगवारी हो, टमाटर लेवत हन ये जगह हमन ह, ये थोड़ा अच्छा दिखिस हवय त। हमन हा भुट्टा खाए बर रुके संगवारी हो, भुट्टा भी जावत होय। मीठा भुट्टा, कोन कोन ला मीठा भुट्टा पसंद है संगवारी? सबे कोई पसंद है, कैसे नहीं रही? मस्त, एकदम मस्त, मीठा भुट्टा खावे एकदम मस्त लगथे संगवारी हो। अभी बरसात के दिन में ये सब चीज खावे तो अच्छा लगथे, मस्त आनंद आ जाथे खावे का। हाँ। हमर भुट्टा खात हन संगवारी हो, देख सकत हवा। खावा जी। खा तो सर। Sweet corn. बहुत अच्छा है संगवारी। स्वीट कॉर्न स्वाद ही करे लगथे। हम भुट्टा कथन, भुट्टा। हमन आगे हन घर संगवारी हो, अउ लेट हो गिसे। अउ मैं ओती खाना अउ आज दाल बस बनात संगवारी हो, आज सब्जी बनाए के जरूरत है कि काफी लेट हो गई हवय, तेकर वजह से वही सरल पट संगवारी हो, दाल चावल बना दे बस। ये प्याज भाजी, अभी एक सीजन में प्याज भाजी बरसात के दिन में, पर बरसात के प्याज भाजी मिठाई बना के देखबे समझ आही। अब ये सेमी संगवारी हो, नया फसल। अउ एमे केला, लौकी अउ टमाटर ला रख डरे संगवारी हो। अउ एमे धनिया। अब जात हूँ मैं, हाँ, अब दाल बनने वाला है। दाल ला फ्राई करूँ संगवारी हो, देखत हूँ या मिर्ची डालहूँ या टमाटर की चटनी वगैरह। इसमें कान चलाबो आज, पीसहूँ हाथ में। हाँ, बिल्कुल। देसी स्टाइल में पीसता हूँ, टमाटर ला भूंज के संगवारी हो, तब थोड़ा अच्छा लग जाही। इसे डाले बस में खा लेते हैं, चलिए तो मन करा। ठीक है संगवारी हो, आप मन ला हमर ये ब्लॉग आप मन ला कैसे लगिस हे, तेला आप मन जरूर कमेंट करके बताहू संगवारी हो। और यदि हमर चैनल में आप मन नया हो, तो आप मन सब्सक्राइब कर दू संगवारी हो। फिर मिलबो आप मन ला एक नया दिन, एक नया ब्लॉग के संग संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।